नादेश्वर यादव भदोही की धरती से सोनभद्र से ये सादर 201 रुपया देकर हौसला अफजाई किया गया। बहुत बहुत धन्यवाद बकाला से। अरे पिया ओ पिया डरता वे जिया सरदा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू बजरिया से जाके लियावा। पिया ओ पिया डरता वे जिया सरदा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू ए अरे खाए खातिर हमारा के सेवा दुनिया लेके आई अरे खाए खातिर हमारा के सेवा दुनिया लेके आई जन्नत देखे के बाटे ता दुनिया ले ले ओ बहुत बहुत धन्यवाद बा। एक लाइन और कहे का कहे काला से अरे हमारा बुलेटवा पकाइयो बैठ के साट बेकीना हमारा बुलेटवा पकाइयो बैठ के हमारा बुलेटवा पकाइयो बैठ के अरे हमारा बुलेटवा पकाइयो बैठ के साट बेकीना बोले बोल रे पतरका बोले बोल रे पतरका हमारा से बाट बेकीना बोले बोल रे पतरका हमारा से बारे रामचोल भैया समय बहुत कम बा लेकिन बताओ लील का जब ते हाथे ले तब बगिया में फूल झरेला जब ते हाथे ले तब बगिया में फूल झरेला जब ते हाथे ले तब दिल के बातिया करे के तो के मान करेला दिल के बातिया करे के तो के अरे मधु से मीठ तोरा बलिया रे करे बलिया से गलिया टिकलिया रे मधु से मीठ तोरा बलिया रे करे बलिया से गलिया अरे ए और श्री राम केवल यादव जी आपके शिष्य बबलू लाल यादव जी गाजीपुर के धरती से ये सुंदर पुष्पहार 100 रुपया देकर आशीर्वाद दिया गया। माता रानी कर हर मोड़ पे तरक्की करे चार चांद लगे। बहुत बहुत धन्यवाद बा। कहलस का जब ते हाथे ले तब बगिया में फूल झरेला जब ते हाथे ले तब बगिया में फूल झरेला जब ते हाथे ले तब बगिया में फूल झरेला दिल के बातिया करे के तो से मान करेला दिल के बातिया करे के तो से मान करेला दिल के बातिया करे के तो से मान करेला अरे मधु से मीठी तोरा बोलिया रे करे बलिया से गलिया टिकल पीछे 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 और देखे रवि रेडियो के आप मेन ऑपरेटर साहब जी अजय भैया जी के द्वारा ये सुंदर पुष्पहार ये 100 रुपया देकर हौसला अफजाई किया गया। इस भाव के सुनते हुए काला का करबा हम कब देखे जवानी में मरमराता जवानी इसमें उफान मराता दादा का पहले के गर्मियों बा के सेट हो गइल बा
जवानी में का कले तब तो गर्दा उड़ेले पैर लास्टे करा। वरना जगह रहले। अरे पिया ओ पिया डरता वे जिया सरधा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू बजरिया से जाके लियावा तो आए खातिर हमरा के सेवा बुनिया लेके आई आया आए खातिर हमरा के सेवा बुनिया लेके आई आया जन्नत देखे के बाटे तो नथुनिया लेके आई आया जन्नत देखे के बाटे तो अरे पिया ओ पिया डरता वे जिया सरदा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू बजरिया से जाके लियावा पिया ओ पिया अरे पिया ओ पिया डरता वे जिया करदा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू बजरिया से जाके लियावा तो कहे अरे खाए खातिर हमरा के सेवा बुनिया लेके आई आया ए हो कालस और हमारे बड़े भैया केदारनाथ यादव जी जहां तक रहा है वहां तक आपका नाम है ये सुंदर पुष्पहार ये सुंदर दुपट्टा और 501 रुपया देकर हौसला अफजाई किया गया बहुत बहुत धन्यवाद बा और देखिए हमारे बड़े भैया नर्वदेश्वर भैया जी आपके द्वारा ये 100 रुपया देकर हौसला अफजाई किया गया सम्मान किया गया बहुत बहुत धन्यवाद बा और वो दुल्हन कहे का कहे इस घर के आप मालिक महोदय 100 रुपया देकर हौसला अफजाई किया गया बहुत बहुत धन्यवाद बा और जहां तक रहा है वहां तक आपका नाम है हमारे गुरुजी चंद्र किशोर पांडे जी हम बैठल लली तब गुरुजी हमके 200 देख चल गए 200 रुपया देकर हौसला अफजाई किया गया बहुत बहुत धन्यवाद बा कहलस दुल्हन की अरे पिया ओ पिया डरता वे जिया सरदा मार पुरावा कालिया कांड जवन बाटे डिमांड तू बजरिया से जाके लियावा पिया ओ पिया डरता वे अरे खाए खातिर हमरा के सेवा बुनिया लेके आई अरे खाए खातिर हमरा के सेवा बुनिया लेके आई जन्नत देखे के बाटे तो नथुनिए और ब्रहा के बड़े ही सुपरस्टार कलाकार नाम के मोहताज नहीं है आप श्री कंठ लंठ महाराज जी ऐसे ये ज्यादा फेमस है आपका ऐसे ये 100 रुपया देकर हौसला अफजाई किया गया बहुत बहुत धन्यवाद बा शकल पंच के प्रणाम पहुंचे और हमारे बड़े भैया नागेश्वर यादव जी